जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आज हमरे फिर ब्याह गीत ऊपर चर्चा करब। आपने मन देखो वीडियो कि दो पार्ट में हमरे ब्याह गीत कर चर्चा कर चुकी। पहल पार्ट में हमरे मड़वा दिन तक कर चर्चा कर रही, उकर नेग ऊपर चर्चा कर रही और गीत कर स्वर ऊपर चर्चा कर रही। उकर बाद हमरे घिउढरी दिन कर चर्चा कर रही। घिउढरी दिन कर में खास करके हमरे बारात प्रस्थान करे तक कर चर्चा कर रही। अब आज हमरे पार्ट 3 में चर्चा करब कि बारात प्रस्थान कर बाद बर पक्ष मन कन्या पक्ष कर हियाँ बियाह लागिन चल जाए न, तो हुआ कर कौन कौन नेग और कौन कौन गीत मन चलेला। तो बर पक्ष कर आदमी मन जब कन्या कर हियाँ पहुँच जाए न, तो सबसे पहले मड़वा में जाए के मड़वा जगन जे चरमुखा दिया रहेला उके बारे न और ये संदेश देवे के प्रयास करे न कि बरतिया मन आए जाए हैं। दिया बारल कर बाद कन्या पक्ष कर आदमी मन बाजा गाजा कर साथ बर के बारात के परिछे के लिए निकले न। बारात परिछल कर बाद जयमाला कराल जाएला। एखन आधुनिक दौर में जयमाला चले के लायक है। कन्या और कन्या बर के माला पिंधाएला और बर कन्या के ई कुंवारी ठेकाए के चाहे कुंवारी मिलन कर रूप में एकर प्रयोग करत रहे। पहले के ज़माना में ऐसा होत रहे, मुदा धीरे धीरे आधुनिक दौर कर प्रभाव के कारण जयमाला का रूप बदलते चल अलग, कुंवारी ठेकाए का रूप बदलते चल अलग। कुंवारी ठेकाल कर बाद बर पक्ष के जनवास देवल जाएला। जनवास में खाए पिए कर व्यवस्था करल जाएला, सुते बैठे कर व्यवस्था करल जाएला। उकर बाद बर के परिछे के लागिन दूरा लगाल जाएला, जहाँ बर कर साइस मन जे my size my है, चाहे आजी साइस है, नानी साइस है, फूफू साइस मन है, से मनु के परिछय न। तो परिछय के बेरा भी गीत मन चलेला। एगो गीत हम उदाहरण राखे कर प्रयास करत ही। जाए बारात अन पोखर पीड़े ठाड़ यगे मैं पिए लेहु दुलारू बर लागल दुआर। जाए बारात अन पोखर पीड़े ठाड़ अगे मैं पिए लेहु दुलारू बर लागल दुआर। ई सोने के रथारिया ही आरती जोराल अगे मैं सबुरे सखीन मिली करे परिछन। एक आध गीत और देवे कर प्रयास करत ही। बर आवे अंगने ढोलक बाजे गली में, बर आवे अंगने ढोलक बाजे गली में, छीरे छिनारी के जन्मल आलय हमर अंगने, छीरे छिनारी के जन्मल आलय हमर अंगने। बर परिछल कर बाद बरतिया मन के मड़वा जगन बैठाए न, बर के लेके मड़वा में बैठाए न। उकर बाद ब्याह करने और धरेला। ब्याह करने और धरेला सबसे पहले कन्या पक्ष से नेक और धरेला। कन्या कर माए और बाप कन्या कर दान करे न। इहो बेरा विधि विधान से कन्या कर दान करल जाएला। इहो बेरा गीत चलेला। एक उदाहरण हम राखे कर प्रयास करत ही। हाँ, यहरा हो सोखी गेल पोखरा हो सोखी गेल, नदी नाला चाटा लागी गेल रे, कन्या के बाबा के दल का समय गेल, अब बेटी रहत कुंवार। यहरा हो भरी गेल पोखरा हो भरी गेल, नदी नाला जल बही गेल रे, कन्या के बाबा के छतिया चंदन छिटकी गेल, अब बेटी होवत बियाह। कन्यादान कर बाद आगे कर दी गुजराल जाएला। कन्यादान कर बाद गेठ जोरन करल जाएला। गेठ जोरन होवल कर बाद सतवेदी या सतभावर या लावा खेले कहल जाएला। सिलेट में 7 बरन कर सतवेदी बनाल जाएला। अरवा चाउर, कसैली, पैसा से पंडित जी सिलट में 7 बेदी बनाएला, उके कन्या अपन गोड़ से गिराएला। उकर बाद लावा खेलेन। इके भांवर भूलेक भी नागपुरी समाज में कहल जाएला। कन्या सुपली से लावा के खेलेला और मौनी से कन्या कर भाई उकर सुपली में देवेला और 7 भांवर भूलल जाएला। इहो बेरा गीत चलेला। ई सोने के रसोपली रूपे लागल मवनी, राम सीता भंवरी भूलाल रे, ओहे लवा खेल रे। ई सोने के रसोपली रूपे लागल मवनी, राम सीता भंवरी भूलाल रे, ओहे लवा खेल रे। लवा खेलल कर बाद सीने लगान करने चलेला। अमलो घोटे के बेरा जे सीने बनल बनाल जाएला उखे सीने लगान करने करल जाएला। ब्याह में कन्या कर सीने के बर के और बर कर सीने के कन्या के पिंधाल जाएला। इहो बेरा गीत चलेला। ई बाबा बाबा कहली बाबा नहीं रे सुन, ई मोहर बाबा हये तो ही जारवासा, हे बसीना बांधल साहेब सीना बांधल रे। ई बाबा बाबा कहली बाबा नहीं रे सुन, ई बाबा बाबा कहली बाबा नहीं रे सुन, ई मोहर बाबा हये तो ही जारवासा, हे बसीना बांधल साहेब सीना बांधल रे। सीने लगान कर बाद सिंदूरा बदन करने चलेला। बर कन्या के सिंदूर लगाएला। एहे बेरा से कन्या रोज दिन सिंदूर कर श्रृंगार करे लागेला। एगो गीत कर उदाहरण राखे कर प्रयास करती। हाँ, फूलों के डाली गम गम सीता के मांग चम चम, फूलों के डाली गम गम सीता के मांग चम चम, सुहाग सिंदूर लग गई सीता के मांग भर गई, सुहाग सिंदूर लग गई सीता के मांग भर गई। क्षेत्र विशेष में इकर राग बरन बरन कर भी हो सकेला, मुदा हमके जे मिलक हम अपने मन के सामने राखे कर प्रयास करत ही। सिंदूरा बदन कर बाद प्रतिज्ञा करने होवेला। पंडित जी 7 बरन कर प्रतिज्ञा करवाए न, जे 7 जन्म तक संगे रह कर वचन एक दूसर से निभवाल जाएला। प्रतिज्ञा होवल कर बाद चढ़ावा चढ़ाल जाएला। बर कर बड़ भाई कन्या लागिन कुछ चढ़ावा जैसे वस्त्र मन, कपड़ा लत्ता मन, उकर संगे संग सोना चांदी चाहे जे भी अपन उचित लागे दान करे ना अपन छोट बहुले, कह कर मतलब अपन छोट पुतौले। एहो बेरा बहुत सुंदर सुंदर गीत चलेला। एगो उदाहरण हम राखे कर प्रयास करत ही। हाँ, साड़ी लाया कीन के डिब्बा वाला मुइंद के, साड़ी लाया कीन के डिब्बा वाला मुइंद के, खोल के देखाओ भैंसुर गारी देबो चुइन के, खोल के देखाओ भैंसुर गारी देबो चुइन के, साड़ी लाया कीन के डिब्बा वाला मुइंद के, साड़ी लाया कीन के डिब्बा वाला मुइंद के, खोल के देखाओ भैंसुर गारी देबो चुइन के, खोल के देखाओ भैंसुर गारी देबो चुइन के, गारी देबो चुइन के बहिनिया लानबो छीन के, गारी देबो चुइन के बहिनिया लानबो छीन के, खोल के देखाओ भैंसुर गारी देबो चुइन के, खोल के देखाओ भैंसुर गारी देबो चुइन के। चढ़ावा चढ़ल कर बाद समधी जोरन करने चलेला। बर पक्ष और कन्या पक्ष कर बाबा मन समधी जोरैना। समधी जोरे के बेरा भी बहुत सुंदर सुंदर गीत मन महिला मन जनाना मन गावेना। एक उदाहरण अपने मन के सामने रखे कर प्रयास करत ही। हाँ, उलटी कमरिया हो पलटी बिछाए, हो पलटी बिछाए, अरे दुयो रे समधिया हाँ बैठ जंघा जोरिया हाँ बैठ जंघा जोरिया। ही कवन राम हार हो कवन राम जीत हो कवन राम जीत कवन राम कधियावा हो जीता होली मांग हो जीता होली मांग। समधी जोड़ल कर बाद गौना मांगल जायला कन्या कर बाप से। लड़का कर बाप विदाई लागिन, कन्या कर विदाई लागिन गौना मांगेला। उकर बाद बर कन्या के चुमावल जायला। घर कर महिला मन बर कन्या के चुमाए ना, एहो बेरा गीत चलेला। नाहनी चुमावै उनकर दिल खुशी से झूमै उनकर दिल खुशी से झूमै उनकर नाना जी बड़दानी रे लुटावै कंगना रे चुमावै ललना। नानी चुमावै उनकर दिल खुशी से झूमै उनकर दिल खुशी से झूमै उनकर नाना जी बड़दानी रे लुटावै कंगना रे चुमावै ललना। चुमावन कर बहुत सार गीत मन है। एगो और उदाहरण रखे के प्रयास करती क्षेत्र विशेष पर गीत कर बोल और राग थोड़ा परिवर्तन हो सकेला, बदलाव हो सकेला। लाली लाली कारवा से पापा साहेब आयो जी, लाली लाली कारवा से पापा साहेब आयो जी, झालर मोती अचरा से आमी मोर चुमायो जी, झालर मोती अचरा से आमी मोर चुमायो जी। बर कन्या के चुमावल कर बाद बर कन्या के घर भीतरे ले जाल जायला और हुआ खाए के लिए देवे न बर कन्या के चिवड़ा गुड़ मिठाई मन इके कोहबर चित्रकला कर रूप में देखल जायला और ई गोहबर ने कहल जायली के। उकर बाद घर भरी होवेला। घर भरी इस चलते करल जायला कि कन्या कर जाल कर बाद घर में सुनापन के दूर करे कर उपाय करल जायला और जे घर कर धन संपत्ति है कन्या कर जाल के बाद धन संपत्ति भरल पुरल रहे, ई विचार से घर भरी करल जायला। एगो गीत एकर उदाहरण देवे के प्रयास करती। धीमी धीमी बाजन बाजेला रथ सपरावल रे, ही राजा दशरथ विदा मांगल सीता जाहे अवध रे। खने राजा भीतर खने राजा बाहर रे, उठु रानी सीता सपराहू तब सीता जाहे अवध रे। घर भरी होवल कर बाद बेटी कर विदा करल जायला। कन्या कर विदाई कर संगे संग बहुत कारुणिक गीत मन चले के लागेला। एगो गीत कर उदाहरण रखे के प्रयास करती। आयो कांदे कोना बैठे बाबा कांदे सभा बैठी, आयो कांदे कोना बैठी बाबा कांदे सभा बैठी, ई पाँचो भैया कांदे डंडिया धरी अब बहिन छूटल अब बहिन छूटल जाय। विदाई होवल कर बाद कन्या के लेके बर अपन घर घुरेला। घर घुरेला तो सबसे पहले उकर परीक्षण करल जायला, परीक्षल जायला। इके दरवाज़ा लागी भी कहल जायला नागपुरी समाज में। हाँ, एहो बरा महिला मन घर कर महिला मन लड़का कर माय मन गीत गावे न। पूरब पश्चिम से आय गेल जहाज जहाज दूर वे ही ठाड़ जहाज दूर वे ही ठाड़। ई घर से बाहर भेल आयो यापन अगे my कतना दहेज बेटा कतना दहेज। ई छुछा घरक बेटी आयो छुछे जहाज अगे my कुल कन्यादान अगे my घर तोर इंजोर अगे my घर तोर इंजोर। परीक्षण होल कर बाद बर कन्या के घर भीतरे घुसाल जाएला। तनी देरी बाद चौठारी खेलवाए के लागिन एगो पोखरा जे बनाल रहेला पहले जे हरदी उतराए और हरदी चढ़ाए के बेरा जे पोखरा कर जरूरत पड़ रहे पोखरा कुड़ाए रहे उकर में चौठारी बर और कन्या खेले न। चौठारी खेलल के बाद उमन के नहवाए धोआए के सपराए के चुमावन लागिन बैठाल जाएला। चुमावन कर गीत आपने मने पहले भी सुन ही से उकर में विस्तार से चर्चा करे कर जरूरत नखे। चुमावन होवल कर बाद वह दिन चाहे उकर से दूसर दिन कन्या पक्ष बट से कन्या के लेगे के लागिन चाहे भात खाए के लागिन बर खिया आवे न इके सराती आवे कहे न चाहे भत कही आवे कहल जाएला। तो ई लखे ब्याह करने गोटा गोटी खत्म हो जाएला। तो सराती पक्ष कर जे आवे न आदमी मन खाए के बेरा बरा बर पक्ष कर जनाना मन खाए के बेरा कुछ गीत मन गावे न उके गोपाल गारी और हंसी मजाक कर गीत के रूप में देख सकीला। एक दो उदाहरण हम रखे चाहती। ई पतरी जे परी गेल योरे your सजन जे बैठी गेल जांघा जोरे राजा राम रसैखन भूमरोर ए राजा राम रसैखन भूमरोर। अब गोपाल गारी के एक दो उदाहरण देवत ही। जब ही गोपाल चले मधुबन में घर आंगन सोहावन जी। जब ही गोपाल चले मधुबन में घर आंगन सोहावन जी। श्री वृंदावन सये पत्र मंगावल श्री वृंदावन सये पत्र मंगावल पत्र ने मंडवे छरावल जी। श्री वृंदावन सये पत्र मंगावल। गोपाल गारी चलेला भात खाए बेरा और भी गीत मन गावे न हाथ से परद में गावे न एगो उदाहरण हम रखे कर प्रयास करत ही। हम बुलाया छोड़ा छोड़ा बूढ़ा कहे आया रे हम बुलाया छोड़ा छोड़ा बूढ़ा कहे आया रे लन भेड़ुआ डंटा दरवाजा कहे आया रे लन भेड़ुआ डंटा दरवाजा कहे आया रे। ई लखे ब्याह करने खत्म हो जाएला। कन्या के और बर के लेके सराती पक्ष कर आदमी मन चल जाए ना। फिर बर कन्या दूसर दिन घर घूर के आवे ना और 9 दिन बाद फिर कन्या कर बाबा चाहे दादा आए के कन्या के ले जाएला और ई लखे ब्याह करने गुदर जाएला। वह दिन मड़वा खुटा भी उखड़ाल जाएला। ई लखे दो अनजान परिवार मन एक संगे मिल जाए न और नया सृष्टि कर नियम के अनुसार नया पीढ़ी कर और होए लागेला। हमरे मन नागपुरी ब्याह गीत पर चर्चा करत रही। हमार किताब नागपुरी के ब्याह गीत से संदर्भ लेके और 3 पार्ट में हमरे चल ली। अपने मन के कैसन लागलक ये पूरा वीडियो अपने मन कमेंट करके।